मेरे को हुकूमत से सिर्फ इतनी इल्तिजा, मेरे को इंसाफ मिले, मेरे बच्चे का खून रायगा नहीं जाए। Sukkur में वहशी सिफ़त जवाबदारनि अगवा बाद बेरहमीअ सां मासूम शागिर्द फ़र्रुख अंसारीअ खे चाकुनि जा वार करे बाहि ॾेई साड़े मारे छॾियो। जवाबदारनि 15 अप्रैल जे छंछर जे राति जो सी सेक्शन थाणे जे भर में रहंदड़ नुसरत कॉलोनी शहर जे रहवासी पोरिया ज़ाहिद अंसारीअ जे 8ين दर्जे में पढ़ंदड़ 12 साला मासूम पुट फ़र्रुख खे दिलासे सां घर ॿाहिरां वठी वञण बाद अगवा करे बेदर्दीअ सां चाकुनि जा वार करे बाहि ॾेई साड़े लाश गुम करे छॾियो। शागिर्द जे वारसनि घर वापसि न अचण ते संदसि गुमशुदगीअ जो सी सेक्शन थाणे ते इतलाउ ॾिनो। बाद में पुलिस शक जे बुनियाद ते गिरफ़्तार कयल बिरादरीअ जे जवाबदारनि काशिफ़, वक़ार, शाहरुख अंसारी जे निशानदी ऐं क़तल करण जे एतिराफ़ करण ते अहलकारनि रोहिड़ीअ जे पटणी थाणे जी हद प्याला होटल जे साम्हूं वीरान हंधि भिटुनि में पूरियल लाश हथ करे सिविल अस्पताल मुंतकिल कयो, जितां पोस्टमार्टम कराइण बाद लाश वारसनि हवाले कयो वियो। बेदर्दीअ सां साड़े मारियल नींगर जे अमड़ ऐं पीउ जो चवणु आहे त जवाबदारनि सां का बि दुश्मनी न हुई, बचड़े खे क़तल करे ज़ुल्म कयो आहे। मेरा बच्चा मेरा जान का टुकड़ा था, कलेजे का टुकड़ा था। जुम्मे वाले दिन मुझसे बोलने लगा, अम्मी मुझे 5 रुपये दे दो। मैंने बोला अच्छा रुक, मेरे पास पैसे नहीं थे। मैंने अपनी छोटी लड़की से लेके उसको 5 रुपये दिए। उसने पापड़ी दी, खा लिया आया, मुझे देने लगा। मैंने नहीं बेटा, मैं नहीं खाऊंगी पापड़ी। फिर वो चला गया, मैं अस्पताल चली गई। मैंने बोला तुम पप्पो के घर रहना। फिर मैं ना 8, 8:30 बजे जब वापसी आई हूँ ना, मैंने इसके पापा से बोला, मेला फ़र्रुख नहीं है, इसको बुला के लाओ। काशिफ नाम का एक लड़का है हमारे मोहल्ले में, वो उसको लेके चला गया बहाने से, बुलाओ चले शालीमार। पहले तो वो बोलने लगा वो रोटी लेने गया था। फिर यहाँ सबसे मालूम करा किसने रोटी मंगाई, यहाँ किसी ने नहीं बोला रोटी मंगाई है। फिर वो पता चला वो 4 लड़के थे, 4 लड़के थे। बोलने लगे इसको 3 लड़के वहीं पे बैठ गए, काशिफ उसको लेके वहाँ चला गया। ये 4 लड़के इसको प्याला होटल ले गए। थाने गई थी, वो बोल रहा, मैंने बोला तूने मेरे लड़के को क्यों मारा? बोला का मैंने नहीं मारा है। मेला फिर बोला मैं लेके गया था उसको प्याला होटल, प्याला होटल लेके गया था, मैंने नहीं मारा है, वाजिद ने मारा है। खाना दिया या पानी दिया उसको, दिया भी के नहीं दिया, भूखा मारा मेरे बच्चे को। हमारी किसी से कोई दुश्मनी नहीं है। मेरे खुद समझ में नहीं आ रहा, मेरे बच्चे को बसला के ले गए और यहाँ से बाकायदा मारने के चक्कर में गए। तार ली इन्होंने, चाकू लिया और वहाँ लेके गए। अंत पुलिस ने उसको कार्रवाई करी, इन्हें मारा, फिर वो उन्हें बताया हमने यहाँ कत्ल कराया। गिरफ्तार जवाबदार काशिफ जो चवणु आहे त कत्ल कर दिया ये वाजिद ने। 2 दफ़ा तेल मट्टी वो पेट्रोल से जलाया है, चाकू भी मारा था, तार से गर्दन भी दबाई थी इसने। 2 थे हम, मैं देख रहा था, मैंने मना भी करा था, मैंने मना भी करा था निकल निकल, उन्होंने पता नहीं क्या। जॾहिं त फ़र्रुख जे क़तल बाबति सी सेक्शन थाणे जे वॾे मुंशी ॿुधायो त 3 बजे राति जो हुनजे वालिद साहिब इतला ॾिनो त मुंहिंजो ॿारु गुम थी वियो आहे पुटु। ऐं उन खां पोइ जेको आहे सो ॾींहं जो हिकिड़ो छोकिरो ॿधी आयो काशिफ़ अली, उन जी निशानदेही ते हुनजो लाश मिलियो आहे। अञा कारण वग़ैरह कोई बि ज़ाहिर कोन थियो आहे। शागिर्द जे क़तल बाद संदसि घर में मातम वारी सूरत हाल छायल आहे, पर संदसि बेरहमीअ सां साड़े मारण ते साञाहवंद ऐं इलाइक़े वासी पिणु ॾुखारा आहिनि। जॾहिं त हीउ सखर में पहिरियों वाक़ियो नाहे, अॻु में बि केतिरनि ई ॿारनि खे अगवा करे बेदर्दीअ सां क़तल कयो वियो आहे। उन करे सखर जा रहवासी इंतिज़ामिया खां सुवाल कनि था त मासूम ॿारनि जे भयानक मौत जो सिलसिलो आख़िर कॾहिं बंदि थींदो। कैमरामैन GM महर सां गॾु मोड़ो महर, सिंध TV news, Sukkur.